अरे, अरे, अरे भाई रे, अरे कबीरा खड़े बाजार में, सबसे मांगे खैर रे। अरे कबीरा खड़े बाजार में, सबसे मांगे खैर रे। अउ ना कहू से दोस्ती, अउ ना कहू से बैर रे। संगवारी हो, मैं हूँ आप मन के मन के दीवाना मिलऊ राम जायसवाल। अब आप मन देखत हव हमर यूट्यूब चैनल एसके जायसवाल 6569, जेकर खास कार्यक्रम हे छत्तीसगढ़ी भाखा हमर गुरतुर हे। तो संगवारी हो, आज ये कार्यक्रम के अंतर्गत हे हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध गायिका सुश्री निशा चौबे जी, जेन ह परिचय के मोहताज नइ संगवारी हो, अभी एक से बढ़ के एक गीत देवत हे। तो हमर बीच में हे निशा चौबे जी, जेकर जर्नी के बारे में जानबो कि गीत संगीत के सफर कैसे चालू होइस अउ कैसे गीत संगीत के सफर में का का संघर्ष करे पड़िस। आओ अब संगवारी हो, हमन निशा चौबे जी के बारे में जानबो। तो दीदी, आप मन के हमर यूट्यूब चैनल में स्वागत हे। हाँ, सबसे पहले तो जय जोहार अउ आप सब्बो झन ला घलो जय जोहार। दीदी, जेन ये गीत संगीत के सफर आप मन के कैसे चालू होइस, कब से चालू हे गीत संगीत के सफर? जब मैं 13 साल के रहे हूँ, 8वीं क्लास में मैं पढ़ाई करत रहूँ, मोर पिताजी के तबीयत खराब हो गे। पिताजी के तबीयत खराब होइस तो घर में कोई बड़े भाई नहीं रहिस, काम करने वाला नहीं रहिस हे। वो टाइम मैं मजबूरी में दूसर के कार्यक्रम में नृत्य करके मैं अपन कलाकारी लाइन ला चालू करे रहूँ। जब नाम थोड़ा से बढ़त गिस, आगे बढ़त गेंव, तो ओकर बाद फिर सब बोलथे कि निशा, तोर इतना नाम है, ते अपन खुद के एक टीम चला। तो आज 9 साल हो गए, मोर अपन खुद के एक संस्था है, निशा स्टार नाइट के नाम से मोर कार्यक्रम चलथे। 28 कलाकार के मोर ग्रुप है। दीदी, आप मन बताओ, गीत संगीत के सफर में कतेक गीत दे चुके हो आप मन अभी? मैं अभी तक 180 के लगभग मैं गीत गा चुकी हूँ। हर विधा में गीत गा चुकी हूँ, जहाँ तक। तो आप मन के जैसे कौन सा ऐसे गीत है या कौन सा विधा में आप मन के नाम पहचान बने हे? मोर अगर सबसे ज्यादा नाम बने हे तो मोर सतनाम भजन से ही मोर नाम बने हे। सतनामी समाज के मैं जितना भी गाना गाए हूँ, ओकर से ही मोला पहचान मिले हे। तो अभी आप मन सामने में हो तो दो लाइन हमर दर्शक संगवारी मन ला गुनगुना दो। मांदर बाजे हो, मांदर बाजे जी, मांदर बाजे ना, आवा झूम के नाचव जी पंथी, आवा झूम के गावव जी पंथी, आनंद छागे ना, मांदर बाजे ना। बहुत सुंदर आवाज दीदी आप मन के। ये जो गीत संगीत में अपन घर के सपोर्ट कैसे रहिस जब आप मन संगीत लाइन में आते? मोर घर से सपोर्ट बिल्कुल नहीं रहिस, काबर कि जो एक घर के मुखिया रथे, मोर पिताजी, वही हमर मन के बीच में नहीं रहिस हवय। अउ हमन छह बहिनी हन, जेमे के तीन बहिनी के शादी हो गए, अभी तीन झन हन हमन ह। अउ मोर माँ है, बहुत अच्छा फैमिली परिवार से मोला हमेशा अपन बहिनी से, अपन महतारी से मोला हमेशा सपोर्ट मिले हे। अउ जनता जनार्दन के तो मोला हमेशा प्यार अउ दुलार मिले हे, अउ मैं हमेशा आगे ही बढ़ते रहे हूँ, अउ अभी बढ़ते हूँ आगे। जब आप मन के जब स्टेज में शो दे ल गे पहली, त पब्लिक मन के रिस्पॉन्स कैसे लगत रहिस आप मन ला? पहले से तो मैं अपन नृत्य के नाम से वैसे भी मशहूर रहे हूँ, मोला लोगन जानत रहिस हे कि निशा चौबे करके। लेकिन जब मैं अपन कलाकारी लाइन स्टार्ट करे हूँ, अपन पहला स्टेज शो देहूँ, तो मोला ऐसे बिल्कुल भी नहीं लगिस कि मैं नया हूँ पब्लिक के लिए। तो मोर लिए वो समय जो पहली जो मैं अपन कलाकारी चालू करे रहे हूँ, वही टाइप से महसूस होइस मोला। दीदी, अभी ये जो कलाकारी के लाइन में कहाँ कहाँ तक के आप मन प्रोग्राम दे बर जा चुके हो? मैं लखनऊ, भोपाल, दिल्ली अउ उज्जैन, मतलब छत्तीसगढ़ के अलावा मैं बाहर भी अपन प्रस्तुति दे चुके हूँ, नागपुर, इंदौर, सभी जगह। हम बात करन कि हमर छत्तीसगढ़ अउ जैसे बाहर में प्रोग्राम दे ल गे, तो एमा का कुछ अंतर आप मन ला देखे बर मिले? छत्तीसगढ़ के अगर अपन जो कलाकारी है, जो विधा है, वो दूसरा देश में अगर हम लेके जाथन, तो वहाँ के इंसान मन, जैसे यहाँ के मन ला हमला समझाय ल नी पड़े कोई चीज ला, तो वहाँ के मन ला थोड़ा से ओकर लिए नया रथे हमर कलाकारी हा। लेकिन ओमन जेन हिसाब से हमन ला फिर प्रोत्साहन देथे या ओकर मन के उत्साह रथे, ओकर से बहुत ज्यादा खुशी होथे। तो बात करन दीदी, अभी आप मन पहली शो इसे कहाँ दे हो प्रस्तुति आप मन मैं अपन पहली प्रोग्राम नवागढ़ में दे हूँ। यहाँ से 25 किलोमीटर है मोर बेमेतरा, जहाँ मैं खुद निवास करता हूँ। तो मोर पहला स्टेज कार्यक्रम वहीं से मैं अपन स्टार्ट करे रहे हूँ। जैसे आप मन के कौन से भजन जो पंथी गीत रहिसे, ओकर से आप मन ला नाम मिलिस, ओकर बाद जैसे कि आप मन बाहर निकला तो का रहा पब्लिक मन के रिस्पॉन्स? भजन के साथ साथ में मोर राउत नाचा है, जो मोर ख्याल से 30-32 मिलियन राउत दोहा है, ओला लाइक करे गे। ओकर बाद दानीराम साहू, जो कि जेकर से मैं गाना सुने हूँ, मतलब सीखे हूँ, मोर गुरु हरय, वो ह मोर पिता समान है। मैं हमेशा ओकर आदर करत हूँ, जेकर जरिए मैं आज संगीत लाइन पे आए हूँ। तो ओकर मोर एक ठो गाना रहिस, तोर मया के चर्चा निशा हो गे गाँव बस्ती में, तो वो गाना मतलब भी आदमी बहुत लाइक और मया दुलार दिस। तो कार्यक्रम में मोर स्टेज में अगर कोई गाना के डिमांड होथे, तो वो तोर मया के चर्चा के ही जरिए मोला लोगन जानथे। तो दीदी, आप मन वो जो राउत नाचा के एकाध दोहा सुना दो ना। अरे, अरे, अरे भाई रे, अरे कबीरा खड़े बाजार में, सबसे मांगे खैर रे। अरे कबीरा खड़े बाजार में, सबसे मांगे खैर रे, और ना कहू से दोस्ती, और ना कहू से बैर रे। बहुत सुंदर दीदी। ये जो आप मन के क्वालिफिकेशन के बात करें तो दीदी, आप मन के पढ़ाई कहाँ तक होय? मोर पढ़ाई फाइनल ईयर तक ही मैं पढ़ाई कर पाए हूँ, काबर कि घर के जवाबदारी आज भी मोर ऊपर है, तो मैं वही ला निभात हूँ, तो ओतके ही पढ़ाई करे हूँ। तो हम बात करें आप मन के जो दानी राम साहू जी और आप मन के मुलाकात कैसे होथे? मैं जब नृत्य करे जात रहे हूँ तो दानी भैया दूसर, मतलब, अउ वो भी दूसर कलाकार के साथ में साइड सिंगर के बतौर काम करे। तो हमेशा हमन एक दूसरा से, भैया अउ मैं बैठ के बात करें तो हमेशा मोला बोले कि नोनी तोर अतका नाम है, तै खुद के पार्टी चालू कर, हमन सब तोर साथ देबो, मैं तो हूँ। तो आज जब से वो मोला ये लाइन रास्ता में वो लाइस हे, संगीत लाइन में, सिंगिंग के लाइन में, अउ आज भी मोर साथ ला वो नहीं छोड़े, अउ महू हा भैया के साथ ला नहीं छोड़े। नाम चलथे एक निशा दानी करके, तो वो सदा दिन चलत रहे यही। तो आप मन अपन संगीत के प्रेरणा स्रोत ऐसे कोन ला देख के संगीत लाइन में आए? प्रेरणा स्रोत तो मोर कोई नहीं है, बस गुरु जेन मोला सिखाए, मैं ओकरे नाम बता सकत हूँ, वो दानी राम साहू है, बाकी प्रेरणा स्रोत मोर कोई नहीं है। तो ऐसे जब बचपन में रहो तो काकर गीत ऐसे ज्यादातर सुनो? छत्तीसगढ़ी गाना मैं नहीं सुनत रहे हूँ। जब मैं खुद प्रोग्राम लाइन में आए हूँ तो फिर छत्तीसगढ़ी गाना मैं सुनना स्टार्ट करे हूँ। या तो मोला सबे कलाकार के मोला गाना अच्छा लगथे। गाना अच्छा होना चाहिए, बाकी सब कलाकार अच्छा है। ओकर शब्द अच्छा होना चाहिए, ओकर लिखावट अच्छा होना चाहिए, बाकी तो कलाकार सब अच्छा है, चाहे वो छोटे कलाकार हो, चाहे वो बड़े कलाकार हो। तो आप मन के डांस के बारे में बात करें तो काकर से देख के आप मन डांसिंग लाइन में सीखे थे? मैं स्कूल लाइन में जब मैं रहे हूँ, स्कूल में पढ़ाई करत रहे हूँ, तो एनुअल फंक्शन वगैरह में मैं डांस पार्टिसिपेट करूँ। ऐसे भी कोई भी हिंदी गाना में, छत्तीसगढ़ी गाना में तो नहीं करे रहे हूँ डांस, तो हिंदी गाना में डांस कर करके फिर आइडिया हो गया, टीवी चालू रहे तो टीवी के सामने जैसे हीरोइन डांस करत है वैसे ही। तो आप मन बचपन से हिंदी गाना चाहत रहे तो छत्तीसगढ़ी में आने के कैसा है? हिंदी गाना चाहत नहीं रहे हूँ मैं, हाँ, हिंदी गाना ला सुन के मैं नृत्य सीख के रहे हूँ। बाकी तो अब जब से कलाकारी लाइन पे आए हूँ, अपन भाखा बोली बहुत अच्छे से समझो, तो मोला सबसे बढ़िया तो छत्तीसगढ़िया ही लगथे, मोला अपन भाषा ही अच्छा लगथे। तो अब छत्तीसगढ़ी भाखा बोली भाखा लेके चलत हो दीदी, अउ ऐसे कौन कौन सा विधा में आप मन गीत गाए ला चुके हैं? मैं कर्मा गा चुके हूँ, ददरिया गा चुके हूँ, फाग गीत भी मोर बहुत सारा निकलिस हवय, तो ओला भी मैं गाए हूँ, मतलब हर विधा के गाना मैं गा चुके हूँ। तो ऐसे अउ आप मन गीत भी लिखथव दीदी? नहीं, गीत मैं नहीं लिखूँ। तो कतेक संघर्षपूर्ण रहिथे, जैसे गीत गाना, हमर युवा साथी मन ला बताते कि का कुछ करे ल पड़थे, जैसे संगीत लाइन में आना चाहत ओकर बर? मोर जो संघर्ष रहिस हे वो तो बहुत ज़्यादा, मैं एक लड़की हूँ एक नाते मैं इतना संघर्ष करे हूँ कि मैं अपन संघर्ष ला, मतलब आप ला मैं अगर इंटरव्यू के जरिए भी बताऊँ तो वो मैं बयान नहीं कर पाऊँ कि मैं कितना संघर्ष करे हूँ। संघर्ष ऐसे चीज़ है कि वो कभी खत्म नहीं होय, हमेशा चलत रहिथे। मैं कलाकारी लाइन पे आए के बाद ही मैं राजनीति में आए। मोर पूरा परिवार, मतलब मोर जब पिताजी रहिस तो भारतीय जनता पार्टी, बीजेपी ला सपोर्ट करे, अउ आज मैं भी भारतीय जनता पार्टी के हिस्सा हूँ। तो कलाकारी से राजनीति तक के जो मैं सफर तय करे हूँ, बहुत संघर्षपूर्ण रहिस हे, अउ आज भी करते हूँ। तो दीदी, अब हमर जाए के बेरा होत हे, अउ का कुछ कहना चाहत हव हमर दर्शक संगवारी मन ला? मैं अपन दर्शक संगवारी मन ला इतना ही कहना चाहता हूँ कि आप मन के अंदर जो भी टैलेंट है या जो भी कला है, ओला बिल्कुल छुपाओ मत, आप सबके सामने में लाओ। अउ जब तक आप अपन टैलेंट ला, अपन कलाकारी ला लोगन ला नहीं बताहू, तो मतलब जनता जनार्दन ला पता भी नहीं चल पाही कि आपके दिमाग में का चलत हे, आपके अंदर कितना गुण है। तो बिल्कुल भी संकोच करे के कोई बात नहीं है। एक छोटे से कॉमेडी करने वाला भी एक ऊपर जाके बहुत बड़े कलाकार बनथे। तो बिल्कुल आप अपन कलाकारी ला दिखाओ। और संघर्ष जीवन है, थोड़ा बहुत संघर्ष लगथे जीवन में, तो संघर्ष करके ही आगे बढ़ो, लेकिन जो आपके अंदर टैलेंट है, वो सामने लाओ। हमर दर्शक संगवारी मन ला एक गीत और सुना दो, तोर मया के चर्चा म निशा जो गीत हे, ओला हमर संगवारी मन ला। तोर मया के चर्चा रे दानी होगे गाँव बस्ती मा, तोर मया के चर्चा रे हो दानी होगे गाँव बस्ती मा, पारा मोहल्ला होवथे चर्चा, पारा मोहल्ला होवथे चर्चा, आना बिहा करा लेना अक्ती मा, अक्ती मा, अक्ती मा। तोर मया के चर्चा रे दानी होगे गाँव बस्ती मा। बहुत सुंदर आवाज दीदी आप मन के। ये जो आप मन अउ कुछ, जैसे आप मन के सुरीली आवाज, एकर बर अउ कुछ का कर सकत कुछ? मैं आज तक कुछ नहीं करे हूँ। मैं ये नहीं बोलूँ कि मोर आवाज अच्छा है, लेकिन एक होथे कि मेहनत करबे तो कलाकारी लाइन में आगे बढ़े के मौका मिलथे। माँ सरस्वती और सब भगवान, जतका देवी देवता है, वो आप ला आगे बढ़ाथे आपके संघर्ष ला देख के। तो मोर संघर्ष ला ही देख के, बाकी मैं तो सब खात हूँ भैया, आइसक्रीम खात हूँ, गुपचुप खात हूँ, मैं अपन शौक ला कभी खत्म नहीं करूँ। मोला सुनने वाला, चाहे मैं बेसुरा गाहूँ और मोला प्यार मया दुलार देने वाला तब भी दिही, अच्छा गाहूँ तब भी दिही, तो मैं ऐसे कोई भी परहेज नहीं करूँ। संगवारी हो, ये रहिस हमर बीच म निशा चौबे जी, जेन अपन अमूल्य समय दिस हमर बर। संगवारी हो, इसने हमर चैनल में बने रहो, छोटे से छोटे कलाकार मन ला आप मन से मिलवात रहिबो। तो दीदी, अउ कुछ बोलना चाहत हो हमर चैनल के लिए? मैं आप सब जन से, आप सबो मोर मया दुलार देवैया जनता, मोर भाई बहिनी, मोर मित्र, मैं सबसे यही कहना चाहत हूँ कि मोर भाई भी जो आज यहाँ पे ले ला हे, इंटरव्यू ले ला हे, वो भी एक छोटे से ही कलाकार है, जेन अपन हम सब जन के प्रतिभा ला आप मन तक के पहुँचात हे। तो आप सब जन एकर यूट्यूब चैनल ला जरूर सब्सक्राइब करहू, लाइक करहू, अपन मया दुलार दुहू, काबर कि हम ऐसे छोटे छोटे ही अपन बीच के ही आदमी ला जब आगे बढ़ाबो, ओकर चैनल ला आगे बढ़ाबो, तभी ओमन हा हमर मन के तक पहुँच सकी। हम छोटे बड़े जतका कलाकार है, तो एसके जायसवाल यूट्यूब चैनल 6569, आप मन जरूर लाइक करहू और एला आगे बढ़ाहू। मैं खुद आप मन सबसे रिक्वेस्ट करत हूँ, निवेदन करत हूँ, ये इतना दूर से भैया बलौदा बाजार लवन से आज बेमेतरा हे, तो मैं चाहूँ कि आप सब जन भैया ला मया दुलार दुहू, एसके जायसवाल 6569 यूट्यूब चैनल ला लाइक करहू और सब्सक्राइब करहू। जय जोहार। तो संगवारी हो, ये रहिस हमर बीच म निशा चौबे जी, जेकर जर्नी के बारे में जानेन कि कैसे कतेक संघर्ष करे पड़िस संगीत के लाइन में आए बर। तो संगवारी हो, हमर यूट्यूब चैनल में इसने बने रहो, हम आप मन के बीच छोटे से छोटे और बड़े से बड़े कलाकार मन ला मिलवात रहिबो। तब तक के लिए जय जोहार।